गई थी, अब दूसरी मैं का आई। राम राम। कौन है ते? का समझत? का समझत? तोरा बाप है तो हमारे बाप का खूंच गओ। ए भगवान, दाई, डक्को, सुनत है? ओ बिटिया है, सुन नहीं रही, अब नहीं मोए जीने, कई घंटा में मर जात हूँ। देखो तो। अरे बाप रे। तुम जो बताओ, जब गोड़न पे धावे भाई जी गए हैं, इते मूड़ पे धरने नहीं आउत। का हो गओ, मर गओ का? Oh no! अरे यार, तुम वो लुका लुका जो गोड़ नंगा नंगा मंगा का है तो एक जगह धाए रहो। जा कह रहा है। जा कह रहा है। मिटो है गोड़ो? नहीं मिटो। नहीं मिटो, तो ऐसो कर, छिंया छोड़ो, उतना छिंया में चले जाओ, जाओ। उठवे की तो हिम्मत नहीं है। बहाने अचानक के कछु काम ना करने आवे। दवाई ले आन दे, कछु दवाई। दवाई? नहीं, दवाई ले आन दे। मैं कहाँ पहुँचा दूँ? ते चली जाई, ऊ नहीं सुनता। हाँ, हम चले जा रहे हैं। नहीं था तो मैं जाने अब कौन बोल जीने। हाँ, हाँ, मैं ही जात, हैं? चली जा तो, बुलाती आ जाई, नहीं तो मैं ते मरो मिलबो, मैं कात, मैं दम टोआ तो तोहे सामू टोए देबो। लगे ये माछी ला चिपकन लगी। हाँ, मोए बस की क्या है, दवाई अवाई। दवाई लेवे चली जाऊँ, देख तो मैं वो तेलो ज्यों सो कल्लू पा जाऊँ। Oh no! मोए बस की नहीं है, उला का से कह देवे, हाँ। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। हाँ, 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 हाँ। अबे मिटो नहीं है दद्दा। बेटा, बेटा आ गा। हाओ, हाओ। छिया ले गए थे। उते नहीं मिटो बेटा, दिन पे दिन टूट रहा हूँ मैं तो। अब देख दद्दा, तैं जल्दी ठीक हो जा, तो उसके बाद में हमें अपनो अलग रहने हैं और तुम्हारी बहू हैं लुबावे के लाने जाने। हमें सीधी बात मताई और बहन के संगे नहीं रहने। बेटा, मैं तो चाहता ही हूँ कि घर में बहू आ जाए, घर में बहू आ जाए। पूरे घर में बिघन तो मचाए है, जाई, जाइए, पूरा घर नसाए। इसकी एक मताई के माए आज बा बेन अपने सास है ना होती, जो ने ते है। अब बिटिया जैसो देख रही। अब बता जैसा, अब बता, तैं बता दद्दा के बे पाँव जैसा हीरा से हैं, ना बे कहूँ जो का पूरे गुण तो है ही में। ओ का बेटा, मताई को जाने कब लुआ रही मैंने, दवाई लेन पहुंचाओगे। दवाई लेन पहुंचाओ? कब या पहुंचाओ तो? घई खो गा है, घई खो गा। वो अबे उते तो गलबलावे लगी है बा मताई। किते? उते में छिया आवे, बांध के आओ सो उते तो गलबलावे लगी। ओ भगवान, देख तो, बिल्कुल, बिल्कुल सोच नहीं है कि मैं ठीक हो जाऊं। मैंने दवाई की, कही थी उसे दवाई की। मैं लाए आऊँ था, पैसा नहीं है मोए लगा। मोए लो है पैसा। अब बेटा देखिए, 4 दिना से मैं तैसे कहूँ जा नहीं रहा। मोए लो कांध है, वही मताई से ले ले। आओ, आओ, आओ। मताई से ले ले। ठीक है, हम लाए आओ। ओ भगवान, ना तड़पाए ऐसो, के तो मोए इते से उठा ले भागे, उठा ले भागे। अरे, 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 अरे। कछु नहीं, हम भी बैठ रहे हैं, हमारा तो तुम्हारे बिन बिल्कुल मन ही नहीं लग रहा हो यार। सही बताओ। सही में। ये बात तो पप्पी जरूर है। तुम तो जब देखो फोन पे पप्पी पप्पी मंगाउत रहत हो। तुम्हारा मन नहीं लगा, मन लगन लगा पप्पी जरूर तो। हमें नहीं। देखो पप्पी है ना रियल। रुको, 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 फोन अबे तो रखो, हम फिर लगाए हैं। का रे ना मार फिर रहा, जब देखो एलियन सो घूमत रहत है। तो इतना वो पैसा दे दे दद्दा की दवाइयाँ के लाने। कौन पैसा? मोए लो कहाँ से आया पैसा? पैसा दे दे कछु, अब वो तो कलावे लगो है। वो कौन मर रहा है? कछु दर्द मर्द की गोली ले आओ तो फिर तो मैं एक आध बोकरा बेचे डाल, फिर तो भय जात पैसा। वो तो धई चूहा मार की। आओ। खा ले उधर, हाँ, खा लेते हैं। जो तो है ही तो बस की का है। 10 रुपया नहीं है तो लो, थू है तो जिंदगी पे। मोए लगा नहीं है, पैसा दे दे, बता दी मैंने। मोलो नहीं है 1 रुपया नहीं, मोरो रिचार्ज लो तो खत्म हो गया है, मैं करवा तो पा नहीं रही हूँ। ओते देख पहले कैसो कलावे लगो। मैं आई हूँ ओते से। ओते देखिए, देख पहले, देख ते, देख कैसो कलावे लगो, देख ले पहले भाई। मरो जाओ। मारा है, मारा है, जो तो दिखाई रहो, का दिखा रहा है? काहे को मर रहा हो का? बेटा। हाँ, का है? बेटा। हाँ, दे दे पैसा भाई, मैं ले आवो कछु। बोलो नैया। अब बता ते ऐसे में पैसा ना दे, फिर कैसे में दे हमें, जो तो बता ते ना। अबे वो तेरे ही में नहीं जाने पैसा। तेरे ही, हाँ, तेरे ही, अभी माया रहा है सो, अभी कभी तेरे ही होने, सब होने। ओ देखियो, सुनो, जा कह रहे थे, बस सराद नहीं करवाने थी का? कौन की? बब्बा की। ऐसा, मैं माता था तो सराद किया भाई। अच्छा। अब हम सोचा थे कि जो मैं जातो सो इकट्ठी हो जाती। हाँ, हो जाती, जो तो दिखाई रहा है। ये बिल्कुल ऐसी नगने हो, ऐसी नगने हो। मत आ यार, तोरी इज्जत कर ले। ऐसे में कोनो इज्जत नहीं, को ना दे ऐसे में इज्जत। जैसे ये गुण नत्ता ते इत्ते सारे होतो ना, सो तोई लुगाई मुंह में मूत के ना भाग जाती। खुदाई की वजह से गई है, और देख ले मुँह अलग अलग हो जान दे तनक। जो तब तक ठीक हो, जो अंदर ना, वो इतना में लुवा लिया, अपने अलग रहे। तो से मतलब ही नहीं रखने हमें कछु। कछु नहीं है, सो मोड़ी तो है मोला। हाँ, सो मोड़ी यहाँ खा ले, ठीक है? 50 को दे दे, एक ठिया वो ले आवे कछु। मोड़ी नसाली, ते नसाली। ज्यादा, ज्यादा, ज्यादा। दे दे भाई, 50 को दे दे। मोला नहीं है। मैं ले आऊँ दत्ता कहूँ से उधार मुधार मंगा के, फिर मैं एक आध बोकरा बेचे डालत अपना, ठीक है? तो बाप को तो आसो बेच डाल। लड़का के सामने जान पूछ के कलात है, बिल्कुल जान पूछ के ठटरी को बरो कंडा को छुबो। एक काम कर ले, घुटकी पे चढ़ जा, घुटकी पे, मारा एकदम। इतना भी नहीं माओ तो समधी ने, तनक सो खिलाओ भाई, हाथ तो सोते में कूल बे लगो है। खिलाओ तो, कैसा से आठ पुअर के लठ दाऊ ने। ते यही लायक है, बीच में लुकाए लुकाए तो कर रहा तू, पसरो रहा। ओ भगवान, ओ भगवान, को के सोच सका नहीं है। सब मतलब के है, सब मतलब के। काय उठा, चलो रोटी खा लूं। तो सोते ही आराम है। बन गई? हाँ, बन गई। चल। नहीं, वो बन गई, अच्छा। मैं तो झपसो आ गो तो भूखन के मुँह। चलो खा लो। आओ। काय लाया का वहाँ से? कौन है यार? कहूँ नहीं जा कई। हैं? तैं पैसा तो दे दो 500। का हाँ? तना ये दिंगाला जाने हैं। तो किते जाने बता तो, उसे ऊंगो ऊंगो तो फेंक पाओ। एक दोस्त के संगे जाने, उकी ससुरा न्योतो है। का है ऐसे जो न्योतो है? 10 टोन, 10 टोन है। ले पैसा नहीं है। और लुवा जाना हो तो ऐसी लुवाऊ जावे तो कौन है पैसा तो? होवे तो दे दो 200-400 रुपया। उते कौन है नकी 200-400 दे दो। मोर जेब खर्चा नहीं चाने अब तनक। इते इधर घे, उते ना जासु। जो को लो आ जाऊ अपने आप खर्चा पानी दो। हमें सोई नहीं होता है उते को। तो ले रंडे नहीं होते ऐसे तो आउती जात। एक आध छूट जाए तो छूट जाए, पैसा कहाँ चलता है, भूख लगी बहुत। दे दो का जाऊ ही जाने। अरे वो तो नहीं है पैसा मैसा। जब तो से कट जात का पैसा नहीं है, फिर लगो, कह हाँ लगो ते भाई भाई। तो पिसी दे दो तनक सी। वो तो पिसी बेचे की लाने, खावे है तो जो इतनी पिसी बेच भी है, सोच रहा हूँ। अब बेच गई थी जितनी बेचने थी सो। अब बुरा दोख धई सो अबे बने नहीं आए। वो खावे चाने घर। पिसी हाँ देखे, वो तो अलग ही की आँख है। चलो, तो रोटी तो खा लो, तुम के यहाँ से बैठी हो। चल। यार, का करें? कहाँ जाएं? एक काम कर रहे, हम तो एक बोई पिसी मस के दे सो हाओ, लेकिन हमें जाने सो है। अब इतने में तो हम पहुंचा ही जे हाओ। कौन है जा रहा? का दिखा नहीं रहे, पिसी बेच बे जाए। बेच बे। ओए कौन? कई दद्दा पैसा नहीं देत का खर्च के लाने? अरे यार, दे नहीं रहा भाई, बाई तो आफत है, मोए एक जगह रिश्तेदारी में जाने, घर से पैसा मंगाए, तो नहीं कह दे, तब का कहें आप, जब आ जाती सी भड़ियाई करने आओ। चलो ठीक है। सास के ते नहीं कह तो का। पहले कहते, अब नहीं कहते, हाँ, ब्याह हो गओ तो जब से नहीं कहते। अरे तो पहले हम नहीं कहते, अब हम कहत, बात बराबर। हाँ, सही है। अब जा सास के तो बाप से कर जा। जा की लड़का मोई पड़िया दिखानी का? अरे पड़िया नहीं दिखानी, तुम्हारा पड़ा दिखानो। कोई ससा बताऊं ना तो ढंग से बता दे। काय कक्का, तुम तो कहते कि हमारे पिसी नहीं है और हमने तुमसे बीज के लाने मंगाई थी, तो तुमने पट्ट से नाहीं कह दई थी। और तुम्हारा लड़का मूड़ पे बोई धर के बेचबे चलो गओ। अरे ते कौन सा चलो गओ? मैंने नहीं दई उघां रिश्तेदारी जाए तो ऊके लाने ला पिसी। राम धई कक्का, मूड़ पे बोई धए गओ। और कत्तो मैं तो बेचबे जाओ, रिश्तेदारी में जाने कत्तो। तो ससुर भड़िया इसी ले भागो मुँह लगत। उते कौन पिसी जा रहा है, मुँह लो बेबी लाख हती नंतर तो ही ना दे देते। फिर वो कैसे ले गओ बेचबे? के गप तो नहीं दे होते हैं। ले मोए का गप देने, के मोए घर की क्या बेच रही, बेचे तुम्हारे घर की, हमें का लेने देने। ले सही के तो फिर बाद में ढूंढे पड़ गया, पहले वो यहाँ देखत मुई सास के है। हाँ। ये तो कांटे वाली जबर को बीच में धर रही। कैसे आओ तुम, का हो गओ? कैसी हो तुम? लड़े आला उला कहाँ, कहाँ पिसी दे रही? तो पता है जब खावे भाई के लाने हती और बीज के लाने एक बोई पिसी ले गओ बेचबे। पिसी ले गओ? मोए नहीं पतो। वो कहाँ? अरे मैं नहीं जानत, मैं अबे अबे ना से आई। टट्टी होके। और वो सही जा के आऊ कमलेश गाँव को। तो सब मैंने उसे पड़िया की पूछी सो कत्ते पड़िया तो ही दिखाई, लेकिन तुम्हारा पड़ा दिखाओ ना। मैं ससुर ढंग से बोल, तन लगो कहू पिसी ले गओ एक बोई। तो मोए नहीं पता, मैं अबे अबे तो ना से आई। ना से आई। कौन गओ अब? वो का पता, पैसा मंगाओ तो दे नहीं सुने, हमें ला पिसी उठा के ले गओ। तो ते और मैं का कर लेवा? झड़ो मो लठ बिल्कुल तो लगा उठ कह नहीं आते। अब धरी हती थी, पिसने थी, बा धोवने थी। बोले गो। हाँ। तो खल गई, अब सबे ना फुलका खवाए हम। कितने सब फुलका खवाए? अब हगा दे हम मना तो मोए का पता तो के ऐसो ले, नहीं तो मैं ताए में धाए थी। अब आऊं दे वो दुआए में बैठू, मैं वही के मुंह में बैठू। तो सब घूमो रहा मैं ढंग को। देख तो, और यहाँ है सो यहाँ खा ले, जो तो मुँह पे चढ़ बैठा, वे को दाना पानी लेके मुँह पे चढ़ बैठा। और बेबी, आओ, ठीक हो? अबे, अबे नहीं मिटो, अबे गोड़ा पे आई रहा है। हाँ, हाँ, हाँ। ससुर बाप ने पैसा दे रहा होते तो गाड़ी से ना आउते। निगर, निगर थके जात। ए! ए! का बंधु? ऐसे तो लड़ाई का बे का? किसे? हमें किसे लड़ाई करनी? हाँ, जब तो बाप आओ तब ते आए मारे। की हाँ? हमारे गाँव में आते। तो भैया हमें किया मारने का? हाँ? तो बाप आओ जब लठ लेके आए बताओ। अरे तब बाप अब देखियो, अब हो गई उनसे गलती, अब का? कैसे गलती हो गई? ते कैसे आ गए ते गाँव में? बे माफी मांग बे, हम अपने माफी मांग बे आते। तो भैया अपन को उनके घर के घर की यहाँ, गाँव भर की यहाँ पूरी लुगाई हमारी। मतलब? अरे तुम्हारी लुगाई हम बिटिया है, मतलब। अच्छा, अच्छा। हाँ, वो ऐसे ना समझो तुम। लेकिन तई गाँव में जा कहाँ रहा? अपनी रिश्तेदारी में अपनी ससुराल जा रहे हैं। और जा रहा हो तो शांत जज्जे, हल्ला हुआ मिलो हमें सुनबे, तो चार कदन पे जाते हैं तैसे। हाँ, हाँ यार, दाऊ आए हैं, सो कछु नहीं है मालिक। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। सास लो तरक दूर बैठ गए। अरे, मोए कहाँ जाने, मोए खुद डर लगत है, सही बताऊं तो। ठीक है। काहे मोरी सास भी कम नहीं है, मोए बहुत डर लगत। और कछु लाए तो नहीं है पहले? का? कछु? अरे? अरे माँ भी आवे लाए होए। का भैया होते हम लाए भेजो, आए, आए का? अरे तो बाप तो आगा तो से बन के। बाप आगा तो, बाकी हमारा ससुर तना डरो है, सुना जा, सो देख भी जाए हम। अरे वो माँ जान दे, वो का करने तो? अरे ऐसी कह क्या भैया, तुम्हें कौन सा मेहमान हो जाने दाऊ? हमारा काम तो साफ हो जाए ना। का कही? कछु नहीं। कछु, काम कछु नहीं कहे हमने। काम देखे अपना। हाओ, हाओ, देख रहे। बैठ रहा गाँव में, कोई पड़ा नहीं है हमको गाँव में। अच्छा, अच्छा। हाओ, लम्बा दाव है गाँव के। अच्छा, रखनो आइए लाए थे। हाओ। ठीक है, ठीक है भैया। ठीक है। ससुर मुझे तो पनपना कप गए थे। ससुर ने उसी धमकी आसो ढाओ, मुझे तो लग गा तो डर। को जाने के मुझे सास बिठाए कि लुगाइयाँ बिठाए थी के, कहते देखे अज्जे, को के पतवा चल गा के घर में। लोग है जा डर तो लगा रहा, लेकिन फिर भी जाए ताकत बांध के। आज तक सेटिंग नहीं दिखाई, कहाँ गई? सबसे तके थे। कहाँ मारा गई? अरे राम राम साड़ू। काय, काय कत? का के सुनाई नहीं आका? कैसे साड़ू? अरे कछु नहीं, राम राम भज्जा। अरे भैया, जीजा बोल, जीजा। कहाँ का जीजा? काहे के जीजा तुम? अरे ई गाँव में हमारी ससुराल है। कहाँ है तुम्हारी ससुराल पे? ससुराल नहीं है? किते है बता? है, वो सुनील है, वो हमारा सावा। है, बे कौन मानत है तुम्हें? मानत नहीं है? बे नहीं मानत जीजा ईजा। वो का मानत? कछु रो नहीं। कैसे? हमारी ससुराल है, पगला हो का? जाओ सो तुम मैं पनैया घल लें। पनैया का है? तुम पहुंचो तो उते जब पतो चले। तो जा रहे अपनी ससुराल जाने हमें। और तुम्हारा बाप आया तो साँड़ बन के। अरे अब का बता जी, मतलब पूरे गाँव में हल्ला पिट गा। और का? का कहे तब, बाप अपने सही को घमंड है कछु। सो ले भे गए। अब सो उनके बदले को तुम्हें चुकने होते। जा ऐसी का कह रहे तुम? ऐसे कह रहा है। अरे अब जा, अब देखा, का सुना जात, हम जाओ कहीं तुम्हें खबर तो मिली, हमारा ससुर कैसो का है। ससुर, अपन कछु ना का, इतनी बुरी हालत है, आज भी रोटी नहीं खा रहे। हैं? वो खाट पे ढई रहते हैं ऐसी कलात। उन्हें देख भी आए हैं हम तो। तुम पहुंचो, हम गुंडा ना फोन लगा दो। का भैया, हमने कौन से की के बैल छोड़ लिया दाऊ? बैल को की नहीं छोड़े, लेकिन तुम्हारे बाप को बदलो लेना ना। अरे तो अब बाप ने जो कहा था, अब देखिए उनके घर के कछु नहीं किया, तुम याद आऊ आज उसी। तो हमारा बहुत जरूरी है वो। कहे हमने तुम्हारा का कर ला भैया, तुम्हारी कौन बहू बिटिया पकड़ लाई? बहू बिटिया तो नहीं पकड़ी, लेकिन तुम्हें मान नहीं चाह कछु हो जावे, मैं पहुंचो ते। अब सास को किहाँ बुलाया जाए, कछु कोई मैं मंगा दे दे। फोन लगा डालें खां। ये नंबर कहाँ घुस गओ? उठा ले। हेलो। हेलो। हाँ, हाँ। कहाँ हो? घरे। पूरा मुनसारा है। मुनसारा? हाँ। ए, कहाँ आ ठटरी? हमें का पता कहाँ आ रहा हो, लेकिन ऊके लेंगा ना जज्जू, बता दई। जी, तुम वो तो जाने हो तो सोते से कहाँ होती? हमें लगा लुआबे आ हुज्जे। वो जज्जू ना ऊके संगे, बता दई। मो नहीं जानो ठटी कन्ना के संगे, ठीक है ना? अब तो मोए बहानो मिलो के मोए बाप हमारू। हाँ, और सुनो। अब तो मोए मार के मेर दे। और सुनो। ऊखा पानी में जहर मिला के दे दो, सास मर जावे जब। ये सो? सही कह रहा है। अरे सुनी कन वैसे ही उन्हें ते या उन्हें वैसे ही उनकी, हमारी मताई है, देखो कितनी तेज है, वो चढ़ बैठने बाप हमारो तो। तो का करना फिर तुम बताओ? अपना कछु करना ही नहीं है, हमारी मताई है सब बताए देने। हाँ तो चाहे मताई का में चाहे तुम करो, लेकिन जैसी कही वैसो करो। एक बात बताओ। हाँ। जैसे हमारा बाप हमारो तो हमारी मताई हमारा भज्जा के हम शांत बैठ गए, उन्हें तो आओ या तो आगा खुश हो जाना, वे अपनी मौत संगे लेके आ रहे हैं, मोए तो कछु कहवे की जरूरत ही नहीं है, वो तो अपने आप हो जाने। अगर तुम्हारा बाप मताई ना माने तो हमें फोन लगा दो, हम गुंडा पहुंचा दें। देख तो गुंडागर्दी कब से कहन लगे, जा तो हकी नहीं हकत। ओह नो! देखने हैं तुम्हें? हाँ, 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 तो पता है यार कि तुम गुंडा हो, जब तो तुमसे प्यार करूँ। वही तो, जैसे कही हमने, वैसो करो तुम। जाते बाबू। हाँ। दिल लड़ाई मड़ाई की बात है नहीं, गया था, एक पुच्ची दे दो। आ गई? हाँ। अब एक तुम हमें दे दो। हाँ, ठीक है। वो शाम के मिलबे आओ जो बताओ। अरे अब शाम के नहीं, अब वो आ जाना, नहीं आओ, झगड़ा होने, जैसे शाम के जैसे माहौल दिखाने लगे, वैसे ही क्या भी। देखो, 8 दिन से अपन मिले नहीं है, मन कहत बहुत। सही तो ठीक है, बिल्कुल से लेवा चलो, मैं ब्याह कर लूँ। अरे यार, तुम्हें बताई है का हो जाए ब्याह अब, लेकिन अब नहीं करने। ठीक है, शाम के हम फोन लगा लेबे, जैसो दिखे वैसा ही, ठीक है? लव you बाबू। Love you too. अब सास को कुटवा जावे, और सब यहाँ से मैं जातो है बढ़िया। अब जो आए है। हाँ, भगवान। बाई नहा चली गया जल्दी। काई हो गा, बिल्कुल जब देखो नहा चली गया। जाके लठ धर ले और वे बका कोलनिया छिट्टे टाके धर ले। काई? इसे कि एक बहा भारा तू देवती ने कहो आई थी, अब दूसरी मैं कहो आई। का हो गा? मोए सुने मिली कि वो चाहो तसे लड़वे के लाने। को? तो दमाद। ऊ तू कहाँ आ रहा? ए बाप खां तो धई दओ तूने निपका के, अब की हाँ धरने है, का कसर रह गई? ऊ कत्तो तो हाँ। वो काय पे रखे? अरे मोय लगा तो बाप खां देखबे आ रहो। अच्छा। लेकिन अपन देखने दाखने, देख तो ऊको बाप है तो अपने मोए बाप निपका गओ है। हाँ। ईसे लड़ने तो देख तो, भाई अच्छा बका को लज्जत हल, ईसे लड़ाई। ले तो बापा कहते मैं आऊँ था भीतर से। हाँ, लिया ते। हगान देखी ऐसो मुँह पे देना, मुँह के को करो पुयू के थोथरा में छप जाने। आ भाई जल्दी आओ, आओ, जाओ जल्दी आओ। चल भाई, चल जल्दी, चल। जा, कैसी बिलोटा सी ढोंकबे लगी। सावधान रानी, उठा रो, ठीक है? कबे भी हमला कर सकत हो। सही कही, का पता माँ भी आउत होवे। हाँ। पिस्तौल मिस्तौल ना ले होवे। पिस्तौल जानन लगी के, जानत तो नहीं है, हींग को हगा पिस्तौल। हींग हगा छोट कबो। हाँ। अबे लो नोनिया हो। भाई जैसे या जैसे हमला कर दीजिए ते हमें मुँह पे तवा मारने। ते यही लायक है, ते मुँह पे तवा ही मार सकत। मुँह तो जिस कदर ऊ आ है, और जिस कदर ही मुँह ये सो दे। सो मुँह काय मारने लगी? लग गई मुँह। अब बता रही थी। सो लग तो गई। हाँ। आ रहा हूँ भाई, आ रहा हूँ, आ रहा हूँ। राम राम। आ, आ, आ। कौन है ते? का समझत? का समझत? तोरा बाप है सो हमारे बाप का खूंच गओ और ते। अरे कहाँ बाई, कहाँ, कोने, कोने, कहाँ? जो अपने ऊपर हमला करबे आओ तो। हमला करबे। हम कहाँ हुए? हम नहीं आए। अरे बे नहीं आए, हमला करबे, ऐसे ही जो है। अरे कम नहीं आ। तो कहाँ आऊ? ये तो हलवा पूरी बता। किसी के में लग जाए। ई ना मुँह ऐसे कहो तू। हम तो अपने उन्हें ससुर बब्बा देखबे आते, उनसे गलती मांगबे। ले। अपन आ जाओ, भाग आओ भीतर, भाग आओ। गलती हो गई। ये 1500 जाके धर देते हैं, ये अरे, बोले। तो जा सोच के उन्हें अपने बाप हमाओ तो कैसे छोड़ दे हैं? लेकिन जहाँ अब भी सावधान रहो, का पता ऊ भीतर हमला कर देवे। अच्छा। हाँ। आओ बिराज लो। हाँ, हाँ। जा कहते के लेकिन तुम्हारे दद्दा ने अच्छो नहीं कहो है। अब वो का हमारा दद्दा कलात डोत है। साई साहब, ऊ चीज को दुख तो हमें भी है कि अच्छो नहीं भावा, लेकिन का कर, हमने तो बहुत रोकी कि उते नहीं जाने, लेकिन तुम्हारी बाई ने कछु। अरे तो देखो, जैसे हो जाता है ना, कहा सुनी हो जा, सो ऐसो के ढोर घाई नहीं मानने आउत है, जैसो माओ है। अब का कहूँ, उन्हें बात लग गई थी, कई के समधन ने ऐसी बात कह दई, सो भी एकदम ही गद बद देत भगत का, उनने कौन हमन की खुद ने सुनी। अब यही तो कि अब का बतावे, अब बताओ ऐसो कहो उनने, अब बताओ अबे 8 दिना हो गए हैं, अबे चल फिर नहीं पाउत है। अब जो या के वो हगावे हगावे ऐसी उठा के ले जाने आउत है। अब का बताइए, हमें कुछ सुनबे मिली। वो हमारे ते को कमलेश नहीं है, वो मम्मी आओ है, ते तुम्हारे मोहल्ला में। आओ, आओ। ऊने दई हमें बतान। आओ। तो मोर राव नहीं गा, मैं तो सुख भगत आओ, मैंने की अब जो कछु तुम्हारे काने आ सो कह लो, मारने कूटने आ सो मान लियो, का कहे तुम्हारे बाप की गलती तो है। अरे अब वो तो देखो रिश्तेदारी, अब रिश्तेदारी में देखो अब जो ही है कि अब चलो लोग जो कछु होगा सो का कहे। अब हमारी ना से मान लगे सो फिर बताओ उनमें वो हमें अंत ही का बचे। यही तो बात है, अब सब ऐसी समझदार जो है जान तो कहे हाँ फालतू की बहस बढ़वे, अच्छे से रिश्तेदारी ना बनी रहे। वो कौन अंत है? कौन है तो पापा? अब बे का होते हवा में यहाँ पए हैं गैली में। अच्छा। देखने हो सो देख आओ। अब उन्हीं के देखते आए हैं, वो तो डहला उनके सामने गाँव नहीं जाओ, इतनी सहम लगी राम जी साई साहब। अरे अब कछु नहीं है, अब उनको कहा है लोग भी तो जो, अब जो कछु होगा सो होगा, अब का कह सकत हूँ मैं। का कहे तब? देख तो, कैसो लगत है, तो सारे लगत का? वो नहीं लगत तो तेने तो करवा दओ तो जबरदस्ती ब्याह। मैंने नहीं करवाओ तो री, तो दद्दा ने करवाओ तो। और वैसे भी चाहे जैसो होवे, पति अपना देवता हो, चली जाइए ते तो। मुँह नहीं जा, मैं जाके ही ब्याह भली दद्दा ने करवाओ तो, दद्दे के तो फोन सेक गओ। ऊ नहीं सेक गओ के बाप सेक गओ। तो वही की क्या हो? अगर छिनारन की मताई मिल जाती ना मुँह, तो दारी खां ऐसा मारती। लग गई मोरी। तो ऐसी का ढूंढती सो? हल्ला ना कर भाई, वो देख ले, वो लायका सो गुस्सा ना कर। देखियो, देखियो, इते वो सीधे चले जियो, तो उते बैठे हैं। हाँ, हाँ। और आओ। चलो, चलो। सही में वो कुल्ला मारा है। बिल्कुल देखो तो का हालत हो गई हो, का हालत हो गई। आहा, अबे नहीं खाना रोटी वोटी। जा कई। का? अब बोलो। अब देखियो जो भओ, सो ऊ चीज के लाने भूलो। ऐसे कैसे भूलो? तुम्हारा बाप है, तुम्हारे बाप का खुटेगा बिल्कुल। अरे तो जा चीज भूलो, अपनो घर देखो, देखो हम तुम्हारी जो गलतियां हैं सो हम उन्हें ध्यान पे बिल्कुल नहीं दे रहे। ऊ घर पे मैं मुंह डाले के ऊ घर दोबारा ना जियो। चलो का देखो, ऐसे घर नहीं छूटत होत हैं, हम भी बहुत परेशान हैं। हम कत के रिश्तेदारी जई की तई बनी या ना बिल रहे। हमें नहीं बनाउने में रिश्तेदारी, घर से परेशान हो तो जाके फांसी लगा लो। समझ जाओ, हम तुम्हारे आगे हाथ जोड़ रहे। ले जे धाई गोड़ी पर ले। पावा लेओ। ते कौन मोह मोहन सा लगत, लगत तो एक जमाने में, अब रिश्ता पूरा खत्म होगा तो बाप जब हमारे बापा को चाहेगा तो तोसे का रिश्ता है रे नकटा। फिर जो हमारे नाव को सिंदूर कहाँ भए हो? ले, ले, ठीक है, अब निकल हमारे घर से, बस। का मुँह लेके आगे देखते हैं, का नाक के बने फिर रहे, इते आगे बिल्कुल बाप खूंच गा हमारे बापा, तब भी मुँह उठा के चले आ कुत्तन घाई। बाई, का बाई? ओ बाई, भगती आज तो जमा हो जाओ तो इलाका फाय फाय के। ये को जाने मोरी मताई से का काम है, अपनी मताई को नहीं दूध पी पाओ। का उल्टी सीधी बात काय बोलन लगत है? बाई से पूछी, बाई कत्ती के लुवाउत जाओ। बाई आ गई, ले बाई। बाई जो कत के मोए संगे लुआ जाने, ते जा बता के मोए बाप ही को बाप को चाहेगा, मैं ई के जान बूझ के अपने ई के घर जाऊं, हैं? हाँ, चली जा, सो का दिक्कत है, लुवाउत जा। लुवाउत जा, लुवाउत जा। वो नहीं जाना, ठीक है, तो जा शौक से चली जा। ते जा, वो ना चला, चली जा आराम से, ठीक है? लुवा जाओ पावने तुम तो, लुवा जाओ। बे तो हमने कही गया, देखियो कि ऐसी रिश्तेदारी नहीं मिटत होत है। लेकिन पावने जा तुम्हारी मताई की गलत बात है। अरे तो अब ऊ की तरफ से, सब जनन की तरफ से हम हाथ जोड़े, सबके पाँव पे विनती करत कि अब गलती ना हुइए। ऐसे कैसे गलती ना हुई, जो तुम जो बताओ, हमें फोन पे ऐसी ऐसी गाई दई थी, ऐसी गाई देने आउती कहूँ? तो जा बता भाई, मैं कहूँ भी रिश्तेदारी में भी बात करत होबो ना, तो की मताई बा रंडो जू बे बाई बे जो कहन लगती कि तो मन संशय लगे। ओते बैठ लो तो ना कछु, ये ते धरती में बैठ गए। आई लो बैठे हैं, हमने लुवावे की चाह चाह कही। कह दे, आसन बनवा दे, आसन, सोई में बैठा दे। तो जा बहुत मोह चल रहा है तो चकाइया जैसा। अपन कहा के आए थे? मैंने लुवावे की चाह चाह डाई है तनक। हाओ, हाओ। कि देखो अब रिश्तेदारी ऐसी तन तन में नहीं टूटत होती हैं, ऐसे तो देखो घर में भांड़े बासन हो तो बजाते ही रहत। हाओ, वो तो है। तो लुवा जान, लुवाओ जाओ, का दिक्कत है? तू ज्यादा मोह चल रहा, ते चुप रह, मोह नहीं जाने। अपनी लुगाई तो ते का करने हमें जो बता पहले, ते धई रह का मोए घर में। अच्छा, तोई लुगाई तोई ला नहीं रह रही, ते मोए पहुंचा बड़ो बनो फिर रहो। तभी इसकी वजह से, जब मताई तो है, जब मताई नहीं, डायन है, डायन। पहले दिन जो बता कंडा के छुबे, तोई लुगाई तो मुंह में मूत के भाग गई है। अब सब तोई वजह से। आई लो बेघन ना कहो। चल जा बेटा, चल। चली जा, जा। चल जा। पति परमेश्वर आए। बुआऊ पति परमेश्वर। ते मानत मोए दद्दा पति परमेश्वर। ते तो मोए दद्दा लातन ते खूंचत। खुद कहत ना नहीं इज्जत मोए बनी फिर रही इज्जत बनाए के लाए। तो कैसो लग रहा कि जैसे ही बा मताई कर रही वैसी तैं कहे? एक ही तो औलाद आ। अरे तो तनक कछु अच्छे गुण सीखने आउत। मोए नहीं सीखे, ते अपने घर की देख, ठीक है, मोए घर की ना देख, बता दे भाई। तो जाने का नहीं जाने जो बता, पहले बे इतने प्रेम से कह रहे, उनने पाँव भर नहीं पाई, कैसे लगे? पाँव पे ले रहा है। पल्ली में से मोए नहीं जाने। पल्लो ही पाँव में, पल्लो। आओ, तोई की वजह से है बहुत सब कछु। ते ना कहती सो अबे लो मोई घर बाई ते रहती घर में। सज्जा कात, अगर अबे ऊकी लुगाई रहती तो दो होते मोरे भतीजे और भतीजी। हाँ, तोरे होगा कछु 10। हाँ, मैं उतर जा हूँ। ते जा रही कि नहीं जा रही? रन ते आज के बाद ते हमारे लाने में आ गई और हम तोई लाने में आ गए। ते तो हका दे मोए लाने में रही गओ है। ठीक है, मैं चली जा रही। हाँ, तो चली जा। बे इतने प्रेम से तो कह रहे हैं। चल तो चल, उठ जा, तैयार हो जा, चली जा। ते तो चाहते हो कि मैं भग जाऊं। मत आ जाऊं मैं, मुझे इज्जत नहीं है। तो ये इज्जत, तू ही जब कहती, मैं इज्जत, ते मोए दद्दा की कहती, ऊ खा दे लात हमसे खूंचा धई। हो जा तज्जा, जा। चल, हो जाता, हो जाए तज्जा, लो, चल, खाली मोई। आ जाओ, उधर बैठ लो, बुरा ना मानियो कछु बात को, बात तो ऐसी है, या है। हम नहीं मानत, हम तो कत के जितेक पड़े इतन मने पड़े थे हम बतकाओ, लेकिन अब एकदम ही कोऊ चैंथी पे मूतन लगे तो गुस्सा आ जात। अब देखो अपनी मताई हाथ में रही इतना। How, how. हाँ, तो चलो।